सरदार का फुरका कण मना मस्याल सड़ाई दुई निंग्या लई दुई कदरे जवाना नो पुर अरजाई आजी आजी साबर कोरा मेल नई दुई निंग्या लई दुई कदरे जवाना नो पुर अरजाई दुई कदरे अजबजवान आकाशीरीना अजबजवान आकाशीरी तहर जानू दो फरमाइश पबिस्मिला हो तक द अरियार लजवान दई दई निंग्या लई दई कदर सरदार कफुर का कड़ मन मस्याल सड़ाई दई निंग्या लई दई कदरे जवाना नो पुर अरजाई दई आजी आजी साबिर गोर मेल नई दई निंग्या लई दई कदरे जवाना नो पुर अरजाई दई कदरे जवाना नो पुर अरजाई साबरी बसर यारा नो दनो तो हमें बड़े बड़े घर अगला लयो सैफुल्ला खान तो गए फरमाइश सजवान रोहला खालसा दई सजवान रोहला खालसा इखलाकी जवान दई पतड़ लई में सड़ गई दई निंग्या लई दई कदरे जवाना नो पुर अरजाई दई हाजी बाबा मोहम्मद खान बिलाल खान अहमद खान सुल्तान वाली खान सरदार गफुर का कड़ मन मस्याल सड़ई दई निंग्या लई दई कदरे जवाना नो पुर अरजाई दई आजी आजी साबिर गोर मेल नई दई निंग्या लई दई कदरे जवाना नो पुर अरजाई दई कदरे जवाना नो पुर अरजाई का कर दो भाई बोलिए
پلار یې وګوره لا پخوا دی ګران پر شاعر رحمت زاده ګران پر شاعر رحمت عبدالله خانم دغه فرمایش ده زای خپل بولم چا ویل چې پردی دی ننګیالی دی قدر یې ځوانانو پر ارزی دی سردار غفور کاکړ منم سیال سړی دی ننګیالی دی قدر یې ځوانانو پر ارزی دی اجی عزیز صابر ګوره مېړه نه دی دماغ خانم دغه فرمایش ده